चौधरी जी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करने के लिए सब्सक्राइब कर लाल बटन को दबाएं और बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए अंबिका भवानी की जय। डीजे मनीष सजवले बथाली के पूजवा पूजी थावे वाली के पूजवा पूजी थावे वाली के सजवले बथाली के रेखवा पूजी से रावाली के ले ले बिया संगे माली के फूल भरल बटे डाली के कृपा बटे माई काली के पुनवी पूजी आमी वाली के सजवले बथाली के पूजवा पूजी थावे वाली के करतिया ना ओ रात पूजा करे दिन रात जाले माई के छुए चरण अड़हुल फूल लियावे दुर्गा माई पर चढ़ावे हरदम रहेले माई के शरण करतिया ना ओ रात पूजा करे दिन रात जाले माई के छुए चरण ले ले बिया संगे माली के फूल भरल बटे डाली के ले ले बिया संगे माली के फूल भरल बटे डाली के कृपा बटे माई काली के नेहवा पूजी कर देवी वाली के सजवले बथाली के पूजवा पूजी थावे वाली के दशरथ के बोलावाई देवी भजन लिखवाई गोविंदा राजो से रोजे गवावे रोज करे पूजा पाठ सब सहेलियन के गाठ सबे मिलके मंदिर सजावे दशरथ के बोलावाई देवी भजन लिखवाई गोविंदा राजो से रोज गवावे ले ले बिया संगे माली के फूल भरल बटे डाली के ले ले बिया संगे माली के फूल भरल बटे डाली के कृपा बटे माई काली के रेणुआ पूजी वैष्णो वाली के सजवले बथाली के नेहवा पूजी काली वाली के ले ले बिया संगे माली के फूल भरल बटे डाली के कृपा बटे माई काली के पुनवी पूजी आमी वाली के सजवले बथाली के पूजवा पूजी थावे